पूरा पटना के गौरम बाजार कइले बा, पूरा पटना के गौरम बाजार कइले बा। रोशन आनंद के साथ अत्याचार कइले बा, रोशन आनंद के साथ अत्याचार कइले बा। फैजल खान बायो धर्म हजार कइले बा, फैजल खान बायो धर्म हजार कइले बा। प्रिंस यादव के मर्डर नेपाल कइले बा, प्रिंस यादव के मर्डर नेपाल कइले बा, नेपाल कइले बा, नेपाल कइले बा, नेपाल कइले बा। बिहार के सिस्टम भइल बाटे जाली हो, अरे जाली हो। फैजल खान बाके देता लोग गाड़ी हो, अरे गाड़ी हो, गाड़ी हो, अरे गाड़ी हो। बिहार के सिस्टम भइल बाटे जाली हो, अरे जाली हो। फैजल खान बाके देता लोग गाली हो, अरे गाली हो। विपिन सर के अब मारे के पलान कइले बा, विपिन सर के अब मारे के पलान कइले बा। रोशन आनंद के साथ अत्याचार कइले बा, प्रिंस यादव के मर्डर नेपाल कइले बा, नेपाल कइले बा, नेपाल कइले बा, नेपाल कइले बा। पूरा मीडिया में चलता चर्चा हो, अरे चर्चा हो। खनबा कइले